पार्वती जी बोली शंकर भगवान से कि सुनो शंकर भगवान, भोत हो रहे हैरान। अरे खेती करा लो एक, ढूंढो किसान। बोली पार्वती जी कि सुनो शंकर भगवान, भोत हो रहे हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान, भोत हो रहे हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। शंकर भगवान बोले, का करने खेती को, हम वैसे ही तीनों लोक के राजा हैं। बोले, तुम तो ये राजा हो, अपने मोड़े मोड़ा है ब्याव को। और आजकल अगर घर में कछु नहीं है तो लड़कन के ब्याव नहीं होत। अरे बोले, खूब हो जे, होने आए। सो बोली, बिल्कुल नहीं। सुनो शंकर भगवान, भोत हो लो हैरान, ओ खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान, भोत हो लो हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान, भोत हो लो हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। शंकर भगवान ने ढुंढवाओ, अपने गण पहुंचाए, जाओ एक किसान पकड़ के ले आओ। सो हमारे अनिल कुशवाहा जी हैं, ये सब मिल गए एक बदमाश किसान। बोले, भगवान हो जाए खेती। बोले, लेकिन हमारी एक शर्त रे। शंकर भगवान बोले, बताओ का शर्त है भैया? बोले, जा बताओ, आप नीचे को फल लेओ के ऊपर को लेओ? शंकर भगवान ने कही, फल तो ऊपर ही लगत। बोले, भैया हम तो ऊपर ऊपर को लें। बोले, ठीक है, पक्की बात? बोले, पक्की बात। अब देखो भाई, भई खेती। अरे ऊपर के फल जब शिव जी ने मंगाए, ऊपर के फल जब शिव जी ने मंगाए, हाँ, ऊपर के फल जब शिव जी ने मंगाए, वो किसान ने कहा, काम करो के जोतवा के खेत में फिर आलू लगाए। और जैसे ही आलू भर गए, खूब पर गए उमें आलू, तो कहने, भगवान वो एक काम करो, ऊपर ऊपर को काट ले आओ। सो उनके पूरे गण गए, सो उठा के हंसिया पूरो टाटरो पटा ले आए। खेत पे से पूरो टाटरो कैलाश पर्वत पे ढेर लगा दओ। शंकर बोले, यार बहुत फसल भई आ सो तो। पार्वती कहने, उमें कछु नहीं लगो। और किसान गओ बढ़िया उठा के गेंती और बोरा भर भर के ले आओ। के ऊपर के फल जब शिव जी ने मंगाए, सो जोतवा के खेत ऊने आलू लगाए। सुनो शंकर भगवान, भोत हो लो हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान, भोत हो लो हैरान, खेती करा लो एक, ढूंढ लो किसान। कैलाश पर्वत पे जौ ढेर लग गओ टांटरे को। शंकर भगवान कहन लगे, "काओ, इमें कछु नहीं लगो, आग लगा दो इमें, कछु भी नहीं है।" धर दई आग, सो राख ही राख और हो गई। और जैसे ही दूसरी साल आई, किसान फिर आ गओ, बोले, "भगवान, अब बताओ क्याहे को चाने?" शंकर जी कहन लगे, "ऊपर को तो चाने नहीं है, और टांटरो टांटरो रहता है।" बोले, "अब हम जमीन जमीन में को लें।" कहन लगे, "अंदर अंदर को, नीचे को लें, ऊपर को नहीं लें।" कहन लगे, "ठीक है।" बोले, "नीचे के फल आप ले लियो खुदई।" अब किसान बोलो के नीचे के फल आप ले लियो खुदई, अरे होशियारी करके ऊन बेदई जुनई। हाँ, ऊने बेदई जुनई। कहन लगे, "भगवान, हम पनो काट ले आए।" बोले, "काट ले आओ।" सो ऊने ऊपर ऊपर की भुंटियां टोरी, फेर धर दओ टांटरो कैलाश पर्वत, जो पटेरो धरो। हाँ? बोले, "नीचे के फल आप ले लियो खुदई, बदमाशी करके ईन बेदई जुनई।" सो सुनो शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। अच्छा, एक बात बताएं कि जितने सीधे साधे भोले हमारे भगवान शंकर हैं, ऐसे ही उनके गण हते बिल्कुल भोले। उन्हें जाओ, अब फसल उठा ले आओ, तो बेचारे पूरे गण गए, सो पूरो पटेरो उठा ले आए ज्वार को, पूरो पटेरो उठा ले आए, कैलाश पर्वत पे ढेर लगा दओ। शंकर जी निकरे, पार्वती आई, उनने देखी, इमें तो कछु ही नहीं है, पूरो पटेरो पटेरो है। बोले, "आग लगवा दो, इमें तो कछु ही नहीं है।" फिर धर दई आग, सो राख ही राख फिर हो गई। अब शंकर जी बोले, "जो बदमाशी बहुत बताउत, अब रुक जाओ।" जैसे ही तीसरी साले किसान आओ, शंकर जी बोले, "सुनो बेटा।" बोले, "हाँ महाराज।" बोले, "मोय नीचे को चाने और ऊपर को चाने।" अब बिद गई किसान को आफत। शंकर जी बोले, "सुनो, नीचे को भी चाने और ऊपर को भी चाने।" शंकर जी ने कही का कि ऊपर और नीचे अब लगे ना ढका। बोले किसान से, बोले, "बेटा, अगर तुमने नीचे और ऊपर ढका लगा दओ तो समझ लियो तुम।" किसान बोले, "ठीक है भगवान।" बोले, "नीचे और ऊपर ना लगाइए ढका।" तो किसान ने का काम करो? अरे बदमाशी करके ऊने बे दओ मका। मका की भुंटिया किते लगत? बीच में। कहन लगे, "भगवान, हम बीच को टोर ले आए।" शंकर जी बोले, "अच्छी खुशी से टोर ले आओ।" सो चटका ले आओ पूरी भुंटिया। और का? बोले, "नीचे और ऊपर अब लगे ना ढका, अरे बदमाशी करके ऊने बे दओ मका।" फिर उन गण से कही, "जाओ, ले आओ वो फसल।" फिर काट ले आए वो पटेरो। हैं? सो ऐसे शंकर भगवान मोरे भोले भगवान, खेती कराई एक ढूंढ के किसान। मोरे शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। मोरे शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। मोरे शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। मोरे शंकर भगवान खूब हो लओ हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी के कैलाश पर्वत पे जौ ढेर लग गओ टांटरे को। शंकर भगवान कहन लगे, "काओ, इमें कछु नहीं लगो, आग लगा दो इमें, कछु ही नहीं है।" धर दई आग, सो राख ही राख और हो गई। और जैसे ही दूसरी साल आई, किसान फिर आ गओ, बोले, भगवान, अब बताओ क्या है को चाने? शंकर जी कहने लगे, ऊपर को तो चाने नहीं है। और टांटरो टांटरो रहता है। बोले, अब हम जमीन जमीन में को लें, कहने अंदर अंदर को नीचे को लें, ऊपर को नहीं लें। कहने ठीक है। बोले, नीचे के फल आप ले लियो खुदई। अब किसान बोलो के नीचे के फल आप ले लियो खुदई, अरे होशियारी करके ऊन बेदई जुनई। हाँ, ऊने बेदई जुनई। कहने भगवान हम पनो काट ले आए, बोले काट ले आओ, सो ऊने ऊपर ऊपर की भुंटियां टोरी, फिर धर दओ टांटरो कैलाश पर्वत जो पटेरो धरो। हाँ? बोले नीचे के फल आप ले लियो खुदई, बदमाशी करके ईन बेदई जुनई। सो सुनो शंकर भगवान खूब हो लो हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। सुनो शंकर भगवान खूब हो लो हैरान, खेती करा लो एक ढूंढ लो किसान। अच्छा, एक बात बताएं कि जितने सीधे साधे भोले हमारे भगवान शंकर हैं, ऐसे ही उनके गण हते बिल्कुल भोले। उन्हें जाओ, अब फसल उठा ले आओ, तो बेचारे पूरे गण गए, सो पूरो पटेरो उठा ले आए ज्वार को, पूरो पटेरो उठा ले आए, कैलाश पर्वत पे ढेर लगा दओ। शंकर जी निकरे, पार्वती आई, उनने देखी, ईमें तो कछु ही नहीं है, पूरो पटेरो पटेरो है। बोले, आग लगवा दो, ईमें तो कछु ही नहीं है। फिर धर दई आग, सो राख ही राख फिर हो गई। अब शंकर जी बोले, जो बदमाशी बहुत बताओ, तो अब रुक जाओ। जैसे ही तीसरी साले किसान आओ, शंकर जी बोले, सुनो बेटा। बोले, हाँ महाराज। बोले, मोए नीचे को चाने और ऊपर को चाने। अब बिद गई किसान को आफत। शंकर जी बोले, सुनो, नीचे को भी चाने और ऊपर को भी चाने। शंकर जी ने कही का कि ऊपर और नीचे अब लगे ना ढका। बोले किसान से, बोले, बेटा, अगर तुमने नीचे और ऊपर ढका लगा दओ तो समझ लियो तुम। किसान बोले, ठीक है भगवान। बोले, नीचे और ऊपर ना लगाइए ढका। तो किसान ने का काम करो? अरे बदमाशी करके ऊन बेदओ मका। मका की भुंटिया किते लगत? बीच में। कहने भगवान हम बीच को टोर ले आए। शंकर जी बोले, अच्छी खुशी से टोर ले आओ, सो चटका ले आओ पूरी भुंटिया। और का? बोले, नीचे और ऊपर अब लगे ना ढका, अरे बदमाशी करके ऊन बेदओ मका। फिर उन गण से कही, जाओ ले आओ वो फसल, फिर काट ले आए वो पटेरो। हैं? सो ऐसे शंकर भगवान मोरे भोले भगवान, खेती कराई एक ढूंढ के